हई देखी लो। हई दू आदमी एक साथे खाता, लेकिन हई देख ली हई केतना लेले वालो, बाप रे। बुझाता है लोग के पेट ना खेत ह। एक थरिया भात और सब्जी। हई देखी देहियो तो बाइन के टकू के, बाप रे। एक थरिया लेले वालो दू जना मिल के। मर्दे केरा तार लोग के पेट ह कि खेत हुए हो? पेट ह कि खेत ह तार लोग के? हे तो ना, बाप रे, 4 आदमी के संतिर तुल्लू लेके बैठल बड़ा लो। कहो ए शर्मा जी, शर्मा जी, 4 आदमी के संतिर महाराज अकेले। खैर चली, कोनो बात ना, खाई लो। मतलब 4-5 आदमी के संतिर अकेले ये लो दोनों आदमी खाता लो। आ देहिया देख लिए लोग के, देहिया देख लीजिए एकदम टूट पड़ल बालो। मुड़ियो ऊपर नहीं खेलो करत, न मुड़ी एने ओने घुमावत आलो, एकदम खाना पर टूट पड़ल बालो। हई देखी, हई पतरकू के मुँहवा देख ली। आई मोटकू के मुँहवा देख ली। हई देखी एकदम मुड़ियो एने ओने नहीं खेलो करत लो, एकदम खाना पे टूट पड़ल बालो। हई देखी, हई तीसरा बेर लेला बालो, तीसरा बेर लेके खाता लो। ये लोग के पेट ना खेत ह, बाप रे। ये तीसरा बेर लेके खाता लो, बाप रे। इतना कहाँ पचैबल हो?